का साधुकार तयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपं सुवरोत्तमं। बुद्धे यो गलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे यो गलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सावकसंघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञं खेत्तं लोकस्साइति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च द्विविधुत्तमं। संघे यो गलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का फ्यतुनादिसँ, व दसि तःसां ज्यू। दसि दक्व तः। का सकलें थःथःगु थासय् फ्यतुनादिसँ का। का शील प्रार्थना याये। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति, सग्ग सम्पत्ति मेव च, अथ निब्बान सम्पत्ति मिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्णं। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा අප්පමාදේන සම්පාදෙත්ථ। අධිවාසේතු नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्णातूत्तमं। अधिवासेतु नो भन्ते गज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्णातूत्तमं। अधिवासेतु नो भन्ते पलानि उपनामितं ऊपनामिता अनुकम्पां उपादाय पटिगृह्णातूत्तमं। घनसारपतितेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेनानेन पुण्येन मेतेन च होतु मोघं। पुप्पं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसंहारयो तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनेयन्तं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्ब सब्बत्थाने सुपतिट्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अचयं खम मे भन्ते भूरिपञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय सुद्धचेतसा चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि कतमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी कत्वा यथेच्छितं बोधिं पोसन्तु अमतं पदं। इमाय अनुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधिं मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। मनोज। सृजन। सकल परिवार। का, थौं मिति 2078 8 महिना 28 गते, थौं मंगलबार एकादशीया दिं। थौं विशेषं लखें थन मरयावंम्ह तुलसी, तुलसी खः ला थ्व? तुलसी महर्जनया नामय् पुण्य धर्म सञ्चित यानाः पुण्यानुमोदन याये निंतिं थौं विहारय् भन्ते प्रमुख सकल उपासक उपासिकापिन्त नं जलपान दान यानाः कुशल धर्म सञ्चित याये निंतिं थन परिवारपिं थ्व छु दु? मिश्री, मिश्री महर्जन, लक्ष्मी महर्जन, देवशरण महर्जन, लक्ष्मी देवी महर्जन, शिवराम महर्जन, कल्पना महर्जन, सञ्जु महर्जन, लक्ष्मी महर्जन, साबियान महर्जन, मिना महर्जन, उमेश महर्जन व सबिना महर्जन धकाः लखें थौं जलपान दाता परिवारपिनिगु पाखें थौं थन श्रद्धा प्वंकातःगु खः। मरयावंपिनिगु नामय् झीसं छुं न छुं दान, शील, भावनादि कुशल कर्मयात सम्पादन यानाः मरुम्ह न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां नं झीसं यानागु पुण्य अनुमोदन यानाः काये फयाः खःथाय् भिंथाय् लायेमा, मगाः मचाः मरेमा, सकतां पूनाच्वनेमा धकाः आशिका यानाः म्वानाच्वंपिनिगु कर्तव्य धर्मकथं पुण्य त्वःता छ्वयेगु नं मूल धर्म जुयाच्वन। अय्‌जुयाः वया खँयात सीकाः थुइकाः थौं जलपान दान याः झाःपिं दीपिं दाता परिवारपिन्त नं थ्व पुण्यया आनुभावं भिं मंगल जुइमा, कुशल जुइमा, सुख शान्ति अभिवृद्धि जुइमा धकाः आशिका यानाः झी सकसियां नं छकः साधुकार तायेनु। अनं थौं मेगु नं थन परित्राण पाठ याये निंतिं धकाः गोपाल महर्जन, ज्ञानबहादुर, धनबहादुर मरयावंपिनिगु नामय् जुल। अस्तमान महर्जन नं मरयावंम्हय्‌सित सुगति कामना यानाः जुल। अस्तमाया रामगोविन्द, टीकाराम, अनं चाहिँ राम जुल, लक्ष्मी ज्ञानी जुल का। अनं मेपिं काजीमान महर्जन, धनमाया महर्जन, कमला महर्जन, लक्ष्मी कुमारी महर्जन व ज्ञानमाया महर्जनपिं नं मरयावःपिन्त सुगति निर्वाण कामना यानाः नं परित्राण पाठ यायेगु धकाः थन श्राद्ध प्वंकातःगु जुल। 102 अर्घ दान थन श्राद्ध प्वंकातःगु दु का। अनं ल्यू थन काजीबहादुर महर्जन म्हमू फयाच्वंम्हय्सित सुस्वास्थ्य कामना, भिंउसाँय् कामना याना, धनकुमारी महर्जन नं सुस्वास्थ्य कामना याना, रवि महर्जनयात नं सुस्वास्थ्य मंगल कामना याना परित्राण यायेगु धकाः 101 अर्घ दान श्राद्ध प्वंकातःगु जुल। बलराम महर्जन, नकली महर्जन, अनुप महर्जन, संगीता महर्जन, निमा महर्जन, धर्म महर्जन मरयावंम्हय्सित नं निर्वाण कामना यासें सकल परिवारपिनिगु मंगल कामना याना परित्राण यायेगु धकाः लगे 101 अर्घ दान श्राद्ध प्वंकातःगु जुल। जितमाया महर्जन मरयावंम्हय्सित सुगति निर्वाण कामना याना परित्राण यायेगु धकाः 102 अर्घ दान श्राद्ध प्वंकूगु जुल। थौं जन्मदिन जुयाच्वंम्ह हरि महर्जनया नामय् नं भिंमंगल कामना याना परित्राण यायेगु धकाः 200 दां श्राद्ध प्वंकातःगु जुल। साइला महर्जन म्हमू फयाच्वंम्हय्सित सुस्वास्थ्य लाभ जुइमा, भिंउसाँय्‌या कामना। विदेशय् च्वनाच्वंम्ह शान्त कुमार महर्जनयात नं मंगल कामना याना लिसें सरिला महर्जन सकल परिवारपिं, सरला महर्जन थौंकन्हय् विदेशय् च्वनाच्वंम्हय्सित कार्यसिद्धि मंगल कामना परित्राण पाठ यायेगु धकाः नं 100 दां श्राद्ध प्वंकातःगु दु का। अनं ल्यू थन आपुलु महर्जनया जन्मदिनया उपलक्ष्यय् नं भिंमंगल कामना याना परित्राण पाठ यायेगु लिसेलिसें मनोज व महेन्द्र महर्जनपिनिगु नामय् नं भिंमंगल व कार्यसिद्धिया कामना याना सकल परिवारपिनिगु नामय् परित्राण पाठ यायेगु धकाः लगे 102 अर्घ दान श्राद्ध प्वंकूगु दु। उथें तुं सेरेन महर्जनया थौं जन्मदिनया उपलक्ष्य कयाः नं भिंमंगल कामना याना व सृजन महर्जन सकल परिवारपिन्त नं भिंमंगल कामना परित्राण पाठ यायेगु धकाः नं 100 दां श्राद्ध प्वंकूगु दु। छकः सकसियां नं साधुकार छकः तयाबिज्याहुँ। का आः विशेषं थौं मरयावःम्ह तुलसी महर्जनयागु सुगति निर्वाण कामना याना परिवारपिन्सं थःगु कर्तव्य धर्मयात म्हसीकाः कर्तव्य पालन यायेगु कथं थौं छुं नं छुं भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु दान, शील, भावना आदि कुशल कर्मत सम्पादन यानाः प्राप्त जूगु पुण्ययात अन्तस जलधारा हाय्‌काः लय्‌त साक्षी तयाः पुण्य त्वःता छ्वयेगु गुगु भिंगु ज्याखँ सम्पादन थौं जुइत्यंगु खः। थ्व ज्याझ्वःया आनुभावं, थ्व पुण्यया आनुभावं विशेषं परलोक वने धुंकूपिन्त नं कल्याण जुइगु, नापं झी म्वानाच्वंपिन्त नं कल्याण जुइगु। विशेषतः मरयावने धुंकूपिन्त झी म्वानाच्वंपिन्सं आः अन्तस झीसं याये ज्यूगु, याये फुगु, याये माःगु धकाः स्वथीकथं वयाच्वंगु ज्याखँ धकाः धायेबलय् वइत पुण्य अनुमोदन यायेगु छता जक हे खः। उयां अप्वः झीसं आः छुं हे यानाबी मफुत। तान्वः चिकु धकाः झीसं आः मरयावंम्हय्‌सित चिकुबलय् लुमंका बीगु, तान्वःबलय् सिचुका बीगु ज्या याये मफु का ला। आः झी साकाभिंका नयेगु अवस्थाय् नं मरयावंम्ह लुमंकाः झीसं नकेत्वंके नं याये फइ मखु का। आः झी 100 200 खँ ल्हाये मास्ति वः धकाः मरयावंम्ह लिसे आः खँ ल्हाये फइगु अवस्था नं मरु ला। अय्‌जूगु जुयाः लाखें व दक्व मदुगु छाय् लय् धाःबलय् चाहिँ तुलसी महर्जनं भौतिक संसार त्वःता वने धुंकूगु जूगु जुयाः झीसं भौतिक कथं व्यवहार यानाः छुं हे याये फइगु अवस्था मरु। आः लाया मिखां खंगु विषयवस्तुत दक्व भौतिक धाइगु। आः तुलसी महर्जन लाया मिखां खं ला? मखन मखु ला? आः खंकेगु धयागु छु यानाः खंकेगु ले धाःबलय् झीगु मनया मिखा कंसा जक खनी का। आः झीसं मनया मिखा कनेत लाया मिखा तिसिया मानि। ला, लाया मिखा छकः याक तिसिना स्वसा मनया मिखा चाइ। अले झी चाहिँ थ्व मरयावंपिन्त झलक्क हे लुमंके फु। व छाय् लुमंके फु ले धाःबलय् शरीरया स्वापू चब्बूसां नं झी मनया स्वापू च्वमफुनि का, पाके दनि। आः मनया स्वापू नं च्वफुना छ्वल धायेवं ला मनं नं लुमंके फइ मखु, लुमंके मास्ति नं वइ मखु। आः थौं थथे चाहिँ मर्यावम्ह तुलसी महर्जनयात सुगति निर्वाण कामना याना, खःथाय् लायेमा, भिंथाय् लायेमा धकाः थ्व पुण्य याः वयाच्वंगु धइगु हे मनया स्वापू बाकि दु जुल का। अय्‌जूगु जुयाः आः झीसं ला खँय् मर्यावम्ह लिसे मनं जक ज्या याये ज्यू का। छाय् स्वापू धइगु मनया जक बाकि दनिगु जुयाः मनं जक झीसं ज्या याये बाकि दनि, ज्या याये ज्यू। अय्‌जूगु कारणं यानाः धन सम्पत्तियात खर्च यानाः मन सम्पत्ति कमय् याये। झीके दुगु धन सम्पत्तियात खःथाय्, भिंथाय्, बांलाःथाय्, कर्पिनिगु हित सुख जुइगु लागि वइत छ्यले फत धायेवं ला खँय् कर्पिनिगु मन त्याके फइ। हला, कर्पिनिगु मनय् मनय् च्वने फइ। व धइगु मन सम्पत्ति कमय् यायेगु। अन्तस झीसं ज्वनावनेगु धइगु नं मन सम्पत्ति जक हे खः का, धन सम्पत्ति मखु। आः थ्व धन सम्पत्ति धइगु ला झीगु चाहिँ म्वातले झीसं छ्यले दइ। आः व नं खःथि भिंथि छ्यले फःसा जक अकय् सुख दइ, मखुसा व हे धन सम्पत्तिं यक्व दुःख नं बी। तर मन सम्पत्ति धकाः धइगु गज्याःगु लय् धकाः धाःसा म्वातले नं मनयात सिचुकीगु, मनयात यचुकीगु। अले सिनावंसां नं झीसं थ्व लोकय् कर्पिनिगु उपकार, कर्पिनिगु उपरय् भिंमंगल यानातइगु चिजयापाखें प्राप्त जूगु पुण्य धकाः धइगु झीसं ज्वनावनेगु व हे छता सिवाय् झीके छुं हे मरु। न्ह्याक्व हे धन दःसां नं लिपतय् ला निधन हे जुइगु खः नि, मखु ला? निधन धइगु स्यू ला? सीगु धाःगु का। अय्‌जुयाः नेपाली भाषां सीगुयात निधन धाइगु का। आः छु जूम्ह धाःगु धाःसा धन दिन छुं हे मरुम्ह जुल व। न्ह्याक्व हे धन दःसां निधन जुइ। छःपिं नं जुइ तिनि, साहुत नं जुइ, गरिबत नं जुइ, राजा नं जुइ, प्रजा नं जुइ, बल्लाःपिं नं जुइ, बमलाःपिं नं जुइ, मिसाम्ह नं जुइ, मिजंम्ह नं जुइ, न्ह्याम्ह जुइ। छन्हु ला निधन सकसियां जुइ तिनि। झीसं व खँ मसिल धायेवं ला खँय्, ए, छन्हु ला जि निधन जुइ मानिम्ह धकाः चाहिँ सिल धइगु खःसा यक्व धनय् ब्वाँय् जुइ मखु का। छाय्‌धाःसा छन्हु ला न्ह्याक्व हे कमाय् याःसां ल्हाः ला खालि हे खः नि। सुनां ज्वनावंगु दु ला? मरु नि ला। आखिरय् वनीबलय् खालि वनीगु। अय्‌जूगु जुयाः थ्व मन सम्पत्ति धकाः धइगु चिजं ला खँय् थ्व जन्मय् झी म्वानाच्वंपिन्त नं सुख शान्ति बीगु, परलोकय् वंपिन्त नं सुख शान्ति बीगु सम्पत्ति धकाः धइगु हे मन सम्पत्ति जक हे खः, धन सम्पत्ति मखु। आः झी मतिइ वय्‌या धन सम्पत्ति दल ला दक्व हे सुख दइ धकाः भाःपिया का। अथे गुलिसित चाहिँ अथे मनय् लुइया का। तर धन सम्पत्ति जक दक्व सुख दइगु मखु का। आः पत्याः मजूसा छःपिन्सं अनुभव यानाः स्वया बिज्याहुँ ला। गय् गय् परिस्थिति वइ संसारय्, धनं छुं हे याये फइ मखु परिस्थिति नं दु। झन व धन दयाः दुःख जुइगु, यक्व दुःख जुइगु, अज्याःगु नं वय्‌या। तर अथे धाःगु भगवान बुद्धं ला खँय् धन सम्पत्ति छग्गः हे म्वाः धाःगु नं मखु। कमाय् या, धन सम्पत्ति नं कमाय् या। खःगु, भिंगु, बांलाःगु ज्या यानाः सम्मा आजीव धाइ का वइत धर्मया भाषां। कर्पिन्त दुःख मब्यूसे, पाय्‌छिकथं धन सम्पत्ति नं कमाय् या। तर व धन सम्पत्ति धाःसा प्यपुना च्वने मते। छाय्? छन्हु ला त्वःताः वनेमानि। गुलि प्यपुना च्वन उलि हे थाकुइगु। छन्हु ला छःपिं न्ह्यागु धाःसां त्वःते मालीगु पति अवस्था ला व हे वइतिनि। आः अके प्यपुना च्वन ला त्वःते मालीबलय् थाकुइबलय् झीपिं अन्तिमय् सी मानिपिं जुयाः साह्रै हे थाकुइ लास्टय्। व पलख थाकु हे झीगु जिन्दगीभर झीसं थाकुयाच्वंगु सिकं नं यक्व अप्वः सास्ती जुइ। स्वयेबलय् पलख थें जूसां नं तसकं तःधंगु सास्ती जुइ। अय्‌जुयाः धन सम्पत्ति नं कमाय् याये थें तुं मनसम्पत्ति नं कमाय् याये फय्की। अले व मनसम्पत्तिं लाखें थःथिति झी पासा भाइपिं, थः यःपिं, थःलिसे तसकं स्वापू दुपिं, थःयो उपरय् गुण दुपिं व्यक्तिपिन्त नं झीसं लुमना वइबलय् परलोक वने धुंकूपिन्त नं झीसं अले उपकार याये फइगु का। अब धनसम्पत्तिं याये फइ मखु का। याये मास्ति वःसां नं याये फइ मखु का। मनसम्पत्ति दुपिन्सं जक थ्व लोकय् च्वंपिन्त नं उपकार याये फु। अब मनसम्पत्ति हे दु, वं खसखस ल्हाइबलय् मिखां ख्वबि वयाच्वंगु हे टप्प हे दी। आकुल व्याकुल जुयाच्वंगु मन हे शान्त जुइ। यक्व सुख बी फु का मनसम्पत्ति दुपिन्सं। झीसं धाइ नि, गुलिं गुलिं मनूत चाहिँ ला लिक्क च्वं वने धायेवं सिचु सिचु वं धकाः। गुलिं गुलिं मनूत अय्‌पिं दु नि, लिक्क च्वने ला सिचु सिचु वं। गुलिं गुलिं मनूत लिक्क वने ला पुना वये। अनुभव जुल ला छलपोल छितः? भन्तेपिं ला अथे दु का। ततःधंपिं भन्तेपिं दु खला, लिक्क जक च्वने मात्रं छुं हे याये म्वाः का। छुं हे याये म्वाः। व भन्ते लिक्क जक च्वने खत नं हे अथें सिचुया वइ। व झी थ्व शरीरय् सिचु मखु। व मनय् सिचुइगु का, मनय् सिचुइगु अलग हे दु का उपासक उपासिकापिं। ला, अन गुबलें गुबलें पुना वइगु धाइबलय् थ्व शरीरय् पुना वइगु चिज मखु का व। मनय् अथे पुना वइगु दु का। आ, व छु लय् धकाः धाःबलय् मनया सम्पत्तित दुपिं व्यक्तिपिन्थाय् च्वने धायेवं झीपिं लाखें सिचुया वइ। व आनन्द छपिन्सं व ध्यबा दयाः न्याना काये मरु का अय्। अय् सुख अनुभव मजूतले ला अय् सुख हे मखंनि। अले चाहिँ नयेगु त्वनेगु पुनेगु च्वनेगु अय् जक हे सुख थ्व संसारय् धकाः भाःपिया च्वनी का। छाय् वं व जक हे खं का, मेगु सुख मखं। ला। अय्‌जुया थ्व मनया सम्पत्ति धकाः धइगु म्वानाच्वंबलय् नं सकसित हे चाहिँ सुख शान्ति बी फुपति व सम्पत्ति। अले थथे हे चाहिँ मरयावंपिं झी थःथिति न्यातिबन्धु गुणवानपिं मांबौपिं, बाज्या बराजुपिं सुसु दु, इमित नं सुख शान्ति इमिगु नं मन सिचुका बीया निंतिं थ्व मन सम्पत्ति दुपिन्सं लाखें मिखां मखंसां नं मनया मिखा चाय्‌काः इमित पुण्य त्वःताः इमित सुख शान्ति बी फु का। व पक्का हे फु का व। अय्‌जूगुलिं आ थौं चाहिँ थन परिवारपिं सकलें मिले जुयाः तुलसी महर्जन आ गन जन्मे जूगु ला झीसं धाये मफु। झीसं खंके नं मफु। तर भगवान बुद्धया देशना, भगवान बुद्धया धर्म सूत्र कथं छु दु लय् धाःबलय् झीसं थ्व निन्हु म्वानाच्वनी झीपिं गुलि म्वाइ धकाः। आ, भगवान बुद्धं निन्हु हे धयातःगु मखु ला। व निन्हु म्वाइगु अवस्थाय् झीसं लाखें शरीरं, वचनं, मनं थ्व स्वथी द्वार धाइगु लुखा थकें लाखें झीसं छु छु दुकयातल, छु छु पिकनातल। भिंगु दुकयाः भिंगु पिकना मखु ला, तःसा व पुसा जुयाः झीत भिं हे जुइ, भिंथाय् लाइ, भिंगु हे जन्म काइ मखु ला। आ, मभिं मभिं दुकयाः मभिं मभिं पिकनातल धायेवं लाखें छु जुइ? मभिं हे जुइ, मभिंथाय् लाइ, मभिंगु हे कथं लाखें भोग यायेमाः। थ्व कर्म धकाः बने जुइ, कर्म धयागु पुसा। आ, झी किसानपिन्सं स्यू नि, गज्याःगु पुसा पिल, अज्याःगु जक हे फल सइ। आलु प्यूसा आलु सइ, कन प्यूसा कन सइ, वा प्यूसा वा हे सइ। अके आलु पिना, ध्यान याना, जप याना, होम याना, थ्व आलुं सुन्ता ला सयेमा, सुन्ता ला सयेमा, सुन्ता ला सयेमा धकाः न्ह्यागु छपिन्सं होम या रे, व आलुं आलु हे सय्‌की, सुन्ता ला सय्‌की ला? सय्‌की मखु ला। अय्‌जुया लाखे थ्व कर्म व कर्मया फल झीसं म्हसिल धायेवं लाखे, ए, मभिं यात ला मभिं जुइ, खः यात ला खः हे जुइ धकाः सिल धायेवं लाखे, आः छपिसं छु याइ? खः याः जुइ कि मभिं याः जुइ? छु याः जुइ? खः हे याः जुइ, भिं हे याः जुइ। छाय् ला मभिं जुइक्यू, बांमलाः जुइक्यू, दुःख जुइक्यू, सुयातं यइ मखु नि। अले वं अथे सिल धायेव खः याइ, भिं याइ, अले भिंथाय् लाइ, बांलाःथाय् लाइ। अय्‌जुयाः तुलसी महर्जन थःयो जीवनय् थःम्हं गज्याःगु पुसा पिनावन, अज्याःगु हे फल सय्‌काः काये धुंकल का। हला। आः झीगु ज्या छु लय् धकाः धाःबलय् ला कि गन जन्म जू धकाः झीसं मस्यूसां नं गन जन्म जू खः, अन वइत ला कि सुख दयेमा, शान्ति दयेमा, मन सिचुइमा, भिंगु लँपुइ पलाय् थ्यूम्ह दये फयेमा, भिंपिं पासापिं चूलायेमा, मखु ला, पुण्य याये फयेमा, अन्तस सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाः निर्वाण धर्म नं साक्षात्कार यानाः काये फुम्ह जुइमा धकाः ला कि आः झीसं कामना यानाः, आशिका यानाः पुण्य त्वःता छ्वयेगु बाहेक झीके उपाय मरु का। का जिमि बाःयात स्वर्गय् छ्वये माल, जिमि बाःयात निर्वाणय् छ्वये माल धकाः सुनानं भन्तेत धाः वःसां नं अथे सुनां छ्वये फइ मखु का। अथे याये नं मज्यू का। अथे सुनानं जिं यानाबी धाःसा व फयु चिज मखु, जुइ हे मखु। व थःयु पुसा कथं चाहिँ फल सय्‌कियु, तर झीयु भगवान बुद्धयु शिक्षा कथं जन्म काःवंथाय् वइत सुख दइगु पुण्य छता झीसं त्वःता छ्वये ज्यू। थ्व छता झीसं सीका तयेमाः। स्वर्गय् वनेगु, नरकय् वनेगु धकाः धइगु सुनानं ल्हाः ज्वनाः यनेगु मखु। सुनानं चाहिँ गलत तिनाः क्वफाना छ्वइगु नं मखु का। व थःयु हे कर्मं जक हे वनीगु सिवाय् सुनानं अथे थाहां वंकेगु, क्वहां वंकेगु याये मफु थ्व संसारय्। भिनातःपिं थाहां हे वनी, मभिनातःपिं क्वहां हे वनी का। उयुले जिथाय् वा, छन्त जिं स्वर्गय् यने धाःसा। अले मभिं यानातःपिं नं उइथाय् वन धाःसा वं स्वर्गय् यने ला छु याये? मभिंम्हय्‌सित हे स्वर्गय् यनेम्ह व भिं ला कि मभिं? हँ? मभिंम्हय्‌सित हे बांलाः तइम्ह ला मभिं जुल मखु ला? अय्‌जुयाः थ्व कर्मया फल कथं झीसं ला कि भोग याये माःगु कथं झीगु जन्म मरण निरन्तर न्ह्यानाच्वनीगु का। अले झीपिं ला कि पुण्य दुपिं, पुण्यवानपिन्सं ला कि जन्म जुजूगु थासय् वइत सुख शान्ति बीया निंतिं थथे झीसं पुण्य अनुमोदन याना छ्वये ज्यू। व चाहिँ मरयावंपिनिगु उपरय् म्वानाच्वंपिन्सं याये माःगु कर्तव्य धर्मय् लाः। थुलि का ला। आः थज्याःगु थज्याःगु खँयात झीसं सीकाः, आः थन चाहिँ सकल परिवारपिं मिलय् चलय् जुयाः थौं भन्ते प्रमुख छलपोल छिकपिं सकसितं नं जलपान दान यायेगु श्रद्धा प्वंकादिल। जलपान दान धइगु झीसं अन्न पानी दान यायेगु खः। अन्न पानी दान याःपिं व्यक्तिपिन्त भगवान बुद्धं ला कि आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा, थ्व न्याता प्रकारया सम्पत्ति वृद्धि जुइगु। छाय् आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा धकाः धइगु हे अन्न पानी सेवन मयाकं व सम्पत्ति दय्‌काः काये फइ मखु। अय्‌जुयाः दादा परिवारपिन्सं थौं जिमिसं भन्तेयात, उपासक उपासिकापिन्त थौं जलपान दान यानागु जक धायेगु मखु का। थ्व लायो मिखां खनेगु ला जा, केँ, तरकारी, अचार खः। तर मनया मिखां स्वयेगु अवस्थाय् ला कि व जा, केँ, तरकारी जक मखु, आयु दान यानाच्वंगु, वर्ण दान यानाच्वंगु, सुख, बल, प्रज्ञा, थ्व न्याता प्रकारया सम्पत्ति दान यानाच्वंगु बराबर जुइगु। छाय् नल लायेगु तिनि आयु दइ, नल लायेगु तिनि वर्ण दइ, नल लायेगु तिनि सुख दइगु, मखु ला, नल लायेगु तिनि बलशक्ति दइगु। आः झीसं नल लायेगु तिनि छुं सय्‌का सीका काये माःसां, ज्ञान गिन दय्‌का काये माःसां नं नयेमाः। अय्‌जुयाः अन्न पानी दान यायेगु धकाः धइगु ला कि तःधंगु दान, तःधंगु दान। अले थुकिं आयु, वर्ण, सुख, बल व प्रज्ञा रूपी पुसा पिनेगु जू जुयाः दातापिन्त नं थ्व न्याता सम्पत्ति दइगु। झीके दुसा जक झीसं कर्पिन्त बी फइ। झीके मदय्‌कं कर्पिन्त बी धयां नं बी फइ मखु का। अय्‌जुयाः मरयावंम्ह तुलसी महर्जनयात नं आयु वृद्धि जुइमा, वर्ण वृद्धि जुइमा, सुख वृद्धि जुइमा, बलशक्ति वृद्धि जुइमा, तुलसी महर्जनया ज्ञान वृद्धि जुइमा। थ्व न्याता प्रकारया सम्पत्ति झीके दत धायेवं ला कि झीसं चाहिँ न्ह्याथें जाःगु सुख शान्ति नं प्राप्त याना काये फु। अय्‌जुयाः थ्व न्याता सम्पत्ति प्राप्त थःपिंके दय्काः अन्तस थःया गुणवानम्ह, आः थन चाहिँ गुलिसिया बाः जुइ फु, गुलिसिया छु छु खः नाता, व जुयाच्वने फु। थःथःया नाताकथं लुमंकाः जिमिसं थौं यानागु थ्व दक्व पुण्यलाखें मदयावंम्ह तुलसी महर्जनयात लानाः व न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां खःथाय् लायेमा, भिंथाय् लायेमा, मगाः मचाः मदयेमा। जिमिसं लाखें थःपिनिगु कर्तव्य धर्मयात म्हसीकाः कर्तव्य धर्म पालन यायेगु कथं जलधरा हाय्काः पुण्य त्वःता हयाच्वना धकाः लाखें अले चा आशिका यानाः झीसं पुण्य नं त्वःते मानि का। थथे झीसं लाखें पुण्य त्वःता तःसा झीपिं नं छन्हु चाहिँ तुलसी महर्जन थें तुं मदयावने मानि, म्वाः ला? सकलें मदयावने मानि। अले मदयावने धुंकाः लाखें चाहिँ मदयावंपिन्सं मेगु छुं हे आशा काइ मखुत। सी न्ह्यः तक ला धनय् प्यपुनाच्वनी, मनूतय् बिचय् प्यपुनाच्वनी, हरेक चिजय् प्यपुनाच्वनी। अले सिनावने धुंकाः लाखें चाहिँ व दक्व हे छुटे जूगु खने दुबलय्, ए, थुपिं दक्व जि जिगु धकाः धयाच्वनागु चिज ला जिगु ला मखुत खनी धकाः सी धुंकाः लाखें सी का छपिन्सं। व छाय् सीबलय् धाःबलय् वं भोग याये मालीगु जुल नि। छेँ, बुँ, काय्, म्ह्याय्, थः, थीथी पासा भाइपिं अथे जुइ वं खनीबलय्, अले वं छु बिचाः याइ ला धाःबलय्, ओहो, आः जितः ला छुं हे भर मन्त। छेँचिं नं भर मरु, धन सम्पत्ति नं भर मरु, पासा भाइपिं, परिवारपिं नं सुं हे नाप मवः खनी। आः थन लोकय् जि जन्म जुइ धुंकाः जितः भर धयागु हे पुण्य छता जक हे खः खनी। पुण्य सिवाय् जिगु मेगु भर मरु धकाः वं सी का। अले वं छु आशा याइ ला? मात्र पुण्यया आशा काइ। गथे बिरामी जुयाच्वंम्हं लाखें छपिं यक्व स्याक्क बिरामी जुयाच्वन धायेवं लाखें लुँ छग्वारा व वासः छपा न्ह्यःने तयाब्यूसा छु नइ छपिन्सं? लुँ नइ ला कि वासः नइ? हां? ए, लुँ निं नये का धकाः नयाच्वंसा ला खतम हे जुल नि। छाय्धाःसा वइत लाखें अन चाहिँ रोगं तसकं दुःख बियाच्वंगु कारणं यानाः वइत व वासः छपाया अमृत थें जुइ। अय्जुयाः बिरामीम्हं छु आशा काइ उगु टाइमय्? वासः छपा नयाः जिगु थ्व रोग लंके दःसा ज्यू धकाः बिरामी जुल ला अय् मतिइ वइ। छपिन्त वइ तिनि, न्ह्याम्हसितं वइ तिनि का। छपिं नं छन्हु बिरामी जुइबलय् याकनं रोग लंके दःसा ज्यू, याकनं रोग लंके। मेगु मेगु छुं हे बिचाः याइ मखुनि का, खालि रोग लंकेगु, रोग लंकेगु। आः व थें तुं हे चाहिँ मदयावने धुंकूपिन्सं नं छु आशा काइ ले धाःसा, जितः लाखें सुनानं थः थीथी पासा भाइपिन्सं लाखें पुण्य धर्म सञ्चित यानाः जितः पुण्य त्वःता हःसा ज्यू, पुण्य त्वःता हःसा ज्यू। वइ पुण्य नये मास्ति वइ का। मेगु छुं नं नये मास्ति वइ मखु। अन्त्यय् छाय् वं सी धुंकल का, थ्व धन नं नये ज्यू मखुत, छेँ नं नये ज्यू मखुत, बुँ नं दक्व हे त्वःते माःगु खनी का स्व। आः म्वातले ला त्वःते फइ मखु, त्वःते फइ मखु, न्ह्याक्व हे त्वःते मफुसां वं च्वफुना यंकी। छपिनिगु भागय् नं व लाः वइ तिनि, छन्हु वइ तिनि। आः न्ह्याक्व हे ज्वनाति रे, छन्हु वइ तिनि। थन झी थन च्वनाच्वंपिं आः 50 वर्ष दइबलय् थन ला सुं हे दइ मखु। भन्ते नं दइ मखु झी, छपिं नं दइ मखु। 50 वर्ष लिपा थन सुं हे दइ मखु। थुलिमछि स्व उपासकपिं। न्हिन्हिथं न्हिन्हिथं झीपिं लाखें मृत्युया नजिक नजिक लिक्क लिक्क लावनाच्वंगु दु। वा मचाः झीपिं। झीपिं गुजापिं सी हे म्वाःपिं थें सना जुइ, सी हे म्वाःपिं थें हाला जुइ खः ला। झन झन उमेर बढे जुल, झन झन हे सी म्वाःम्ह थें। सी माःगु झन लिक्क लिक्क वनाच्वंगु दु, झन हे सी म्वाःम्ह थें जुयावइ। त ज्ञान दत धयागु खःसा अथे जुइ मखु। हे, जि ला स्व, जि गुलि सीथाय् वने धुन, गुलि जि छेँ परिवारय् सी धुंकल, गुलि मनूत ख्वया जूगु खना सिना, जि नं अथे हे वनेमाःम्ह नि धकाः लाखें झीसं थुइ। ला, अले झीपिं नं अथे सिनावनीगु अवस्थाय् ला छपिन्सं न्ह्यागु कमाइ यानाति रे, धन नं त्वःतावनीगु खः, जन नं त्वःतावनीगु खः, छुं हे सहारा दइ मखु वने धुंकाः। अले उगु टाइमय् झीत धयागु पुण्य जक हे ग्वाहालि याइगु का। पुण्य। जि दु नि, छाय् धन्दा कया? छंगु ल्यूल्यू जि वयाः छन्त जिं ग्वाहालि याये याये नि धकाः लाखें धाः वइम्ह काय्‌नं नं धाये मफु, जानं नं धाये मफु, सुनां धाये मफु। धाः वइम्ह हे झीत पुण्य जक धाः वइगु। अय्‌जुयाः पुण्य धयागु झीत माः हे माःगु जू जुयाः, आः झीसं ला खँ थःम्हं कर्तव्य धर्म म्हसीकाः थःया बाः, बाज्या, बराजु, मदयावने धुंकूपिं न्यातिबन्धुपिन्त गुण उपकार लुमंकाः पुण्य त्वःता तःसा छःपिन्त नं कन्हय् कंस चाहिँ आवश्यक जुइबलय् अले पुण्य त्वःता बीपिं ल्यू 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 दइ। थःम्हं याना तःसा जक दइगु का। आः थौं ला खँ मदयावने धुंकूपिं यति दु रे छु धकाः ला खँ झीसं मतिइ तयाः पुण्य त्वःता मतल धायेवं छःपिन्त नं कन्हय् कंस चाहिँ अले त्वःतीपिं दइ मखु। थःम्हं याना तयेमाः पहिला, अले जक थःत दइगु। झीपिं ला खँ वं याःसा जक यायेगु, मखु याये मखु धाइपिं। वं नं अथे धाल धाःसा ला जुइ हे मखुत। वं नं छं याःसा जक यायेगु धाल धाःसा सुनां यायेगु ला? मन्त मखु ला? अय्‌जुयाः झीसं ला खँ थःया चाहिँ पुर्खा प्रति ला खँ उ किसिमं समर्पण भाव दय्‌का तल धयागु खःसा झी ल्यू वइपिं भावी सन्ततितय्‌सं नं, ओहो, जिमि बाःपिन्सं न्हापा बाज्या बराजुपिन्त थथे थथे याना तःगु, जिमिसं नं यायेमाः धकाः याः वइ। बाखं यक्व दु नि, थःया अबुं ला खँ बाज्यापिन्त दुःख ब्यूबलय् काय्‌पिन्सं नं व हे सय्‌कल। ए, थःसकं बुरा जुइबलय् बुरापिन्त धइगु नागःदुगः यायेमाः खनी, इमित ध्याखुं चायाः स्वचेकेमाः खनी, जि जक ज्यूसा ला दुःखय् तयाः वंगु वाछ्याना याये यनेमाः खनी धकाः ला खँ व बाज्याम्हय्‌सित याःगु खनाः छय्‌म्हं सीकाच्वं। ए, अथे यायेमाः खनी। बाखं कनातयागु दु नि ला छःपिन्त। दुःखय् तयाः वाछ्याः यःबलय् छय्‌म्हं नं दुगः ज्वनाः वल। ए, मनू वाछ्याः यः दुगः, वांछ्व धाःबलय् काय्‌म्हं छु धाल? छाय् वांछ्वये हो? कन्हय् कंस बाः नं बुरा जुइबलय् जिं नं थ्व हे दुःखय् तयाः वाछ्याः हये मानि। अय्‌जुयाः जिं छेँय् सचे याना तये धकाः ज्वनाः वनागु का धाल मखु ला? सय्‌का काइगु का अथे हे मस्तय्‌सं। अय्‌जुयाः झीसं अथे पुण्य त्वःता तल धाःसा झीत नं पुण्य त्वःतीपिं दइगु ला। आः थ्व पुण्य त्वःतीगु धइगु हे गुण लुमंकीगु ला खः नि। गुण ल्वःमन, गुण लुमंके मफु धाल धाःसा छुं हे याये फइ मखु। आदर नं तये फइ मखु, गौरव नं तये फइ मखु, कृतज्ञ जुइ नं फइ मखु, पुण्य याये नं फइ मखु, गुण ल्वःमन धायेवं। अय्‌जुयाः गुण लुमंकीगु धइगु हे मदयावंपिन्त नं उपकार जुल। आः झीसं चाहिँ गुण लुमंके खत नं हे थ्व नुगलय् गुण तल नि। आः छःपिनि चाहिँ थन परिवारपिं, उपासक उपासिकापिं नं थःथः मदयावंपिं लुमना वः जुइ नि। वय्‌कःपिन्सं चाहिँ तुलसी महर्जनत लुमंकू थें झीपिं नं ला मदयावं दु जुइ। इमिसं नं लुमंकी, थ्व गुण लुमन धायेवं झीगु नुगः सफा जुया वइ। गथे झी तं तल धायेवं मन पुना वइ, ख्वाः हाकुसे च्वना वइ, वँचुसे च्वना वइ। अले गुण तयेबलय् ख्वाः नं चकना वइ, मन नं चकना वइ। छःपिन्सं अनुभव याये ला मयाये ला व थःगु थासय् दु। तर गुलि गुण झीसं मनय् तये फत, उलि हे छःपिनिगु मन सितुइगु, मन आनन्द जुइगु। झीपिं आनन्दं च्वने न्ह्याःपिं यःपिं, मखु ला, सिचुका च्वने यःपिं जू जुयाः गुलि फु उलि झीसं थ्व नुगलय् चाहिँ गुणवानपिं व्यक्तिपिन्त लुमंकाः इमिगु गुण झीसं लुमंकेगु। आः छलपोल छिकपिं न्हिं न्हिं बिहारय् वयाः इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो धकाः बुद्ध पुजा यानाच्वन नि। व बुद्ध पुजा यानाच्वंगु धइगु हे बुद्ध, धर्म, संघ, त्रिरत्नयागु गुण लुमंकाच्वंगु। व गुण लुमंकीबलय् छःपिनि बुद्ध पुजा यायेबलय् मन चाहिँ सितुसे च्वनेमाः। त गुण तयेगु धइगु झीगु मनयात याउँका बीगु। अज्याःगु गुण लुमंकू झीसं गुगु गुणयात देवता ब्रह्मापिन्सं नं न्हिन्हिथं लुमंकी। अज्याःगु चिज झीसं नं लुमंकाच्वनेगु। अथे झीसं अनुभव जुइक याये फत धइगु खःसा अले त्वःते फइ मखु का। त्वःते नं मास्ति वइ मखु। थ्व ला बांलाः। छाय् मन सिचुके सुइ मयः, मन पुके सुइ यः धकाः, मखु ला? अय्‌जूगु जुयाः झीसं ला खँ थथे चाहिँ मदयावंपिनिगु उपरय् गुण लुमंकाः थथे पुण्य याना तइगु अवस्थाय्, थौं याना पुण्य यानाच्वंपिं थौं नं मन सिचुइ। म्हिगः म्हिगःनिसें मन सिचुइगुलिं बिहारय् वनाः थय् ज्या यायेमानि, थय् ज्या यायेमानि। व लुमंकपतिं हे न्ह्याइपुसे च्वं। मखु ला? लुमंकपतिं हे मन लय्‌त। आः थौं झीसं ला खँ थ्व पुण्य यानाच्वना, मनय् आनन्द जू। थ्व ज्या नं सिधइ, क्वचाइ। क्वचानाः झीपिं बिहारं छेँय् वंसां नं, छेँय् च्वनाः नं, मर्याममा तुलसी महर्जनया नामय् जिमिसं थज्याःगु भिंगु ज्या सम्पन्न याये खन, लुमुक्कपतिं हे न्ह्याइपु। मसीतले छपिन्सं थ्व ज्या लुमनीबलय् छपिन्त थ्व ज्या लुमुक्कपतिं मन याउँइ ला कि झ्यातुइ? याउँसे च्वनी। हो, गुगु ज्या यानातयागु खः, व ज्या लुमुक्कपतिं छपिन्त मन सिचुइ, मन याउँइ, उइत हे पुण्य धाइगु। अले गुगु ज्या यानातइ छपिन्सं लखें जीवनय् लुमुक्कपतिं थारथार न्वइ, ग्याइ, उइत पाप धाइगु। पाप व धर्म धइगु उलि पाप। धर्मं झीत सिचुकी, धर्मं झीत याउँकी, पापं झीत पुनी धाःगु हे व हे का। ला, अय्‌जुयाः लखें लुमुक्कपतिं याये न्ह्यः नं मन ग्याका, यानाच्वंबलय् नं मन ग्याका, याये धुंकाः नं थारथार नइगु ज्या धइगु पाप का। याये न्ह्यः नं मन याउँसे च्वं, सिचुसे च्वं, यानाच्वंबलय् नं सिचुसे च्वं, याये धुंकाः नं सिचुसे च्वं, व पुण्य का। आः थौं थ्व बिहारय् च्वनाः थुलि यानाच्वनागु दाता परिवारपिनि मन याउँल कि झ्यातु? याउँसे च्वं ला? हो, आः लिपतय् लुमनीबलय् नं साह्रै याउँसे च्वनी। आहा, बिहारय् जिमिसं थथे याना। गुबलें थ्व ज्यां छपिन्त पू धइगु दइ मखु। हो, अले थज्याःगुयात पुण्य धाइ। व हे पुण्य जक हे परलोक वंपिन्त लखें झीसं उपकार याये फु। हला? अय्‌जूगुलिं थौं जिमिसं थज्याःगु भगवान बुद्धया शिक्षा कथं थःगु कर्तव्य भाःपियाः यायेमाःगु थ्व पुण्य जिमिसं याये दत धकाः मन सन्तुष्ट तयादिसँ, थौंया ज्या सिद्ध जुइगु। मन सन्तुष्ट जुइमाः, मन हर्ष जुइमाः, मनय् सन्तोषं जाय्केमाः। अय्‌जुयाः भन्ते न्ह्याबलें धायेगु, बिहारय् दुहां वयेबलय् श्रद्धा तयाः दुहां वयेगु, पिहां वनीबलय् सन्तोष तयाः पिहां वनेगु। उलि याये फतले छपिनिगु पुण्य धइगु ला बिलिबिलि हे जाइ। बिलिबिलि हे जाइ। ला, अय्‌जूगुलिं थौं यक्व यक्व साधुवाद दु। आः झी थन थसी ला यक्व हे उपासक उपासिकापिनि थः मर्यावंपिनिगु नामय् थथे पुण्य याः वइगु बिहारय् ला यक्व हे झीगु ला चाहिँ चलन थें जुयावने धुंकल। अके मध्ये थौं नं चाहिँ थन तुलसी महर्जन मर्यावंम्हय्‌सिगु नामय् थौं थज्याःगु चाहिँ मंगलगु भिंगु ज्या, कुशल ज्या, पुण्य ज्या सम्पादन जुयाच्वंगु जुल। विशेषं परिवारपिन्त लखें यक्व यक्व साधुवाद दु। मिश्री महर्जन, लक्ष्मी महर्जन, देवशरण, लक्ष्मी देवी, शिवराम, कल्पना, सञ्जु, लक्ष्मी, साबियान, मिना, उमेश व सबिना परिवारपिं सकसित नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। मर्यावंम्ह तुलसी महर्जनयात नं सुगति निर्वाण कामना यानाच्वना। आः भन्तें लखें मर्यावंम्हय्‌सित सुगति निर्वाण कामना यानाः भगवान बुद्धया सत्य वचन परित्तान पाठ यानाः हे अन थ्व पुण्य सञ्चित यानाच्वंपिं परिवारपिन्त नं थ्व पुण्यया प्रभावं जीवनय् भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा मर्याः थथःपिनिगु जीवनय् थःपिन्सं यानाच्वंगु, यायेत्यंगु ज्याखँय् मनं तुनातयेन तुं हे कार्य सिद्ध यानावने फयाः जीवन उन्नति जुइमा, प्रगति जुइमा। भगवान बुद्धं कनातःगु थज्याःगु भिंगु बांलाःगु धर्मयात सदां नुगलय् स्वचुका तये फयेमा, अन्तस दुःखं मुक्त जूगु निर्वाण नं प्राप्त जुइमा धकाः आशिका यानाः भन्तें लखें आशिका परित्राण धकाः सत्य वचन परित्राण पाठ यानाः हे छलपोल छिकपिन्सं श्रद्धा गौरवपूर्वक श्रवण याये निंतिं ला ज्वजलपा यानाः साधुकार तयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्ति ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्ति ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि धम्मे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। सब्बीतियो विभज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। का। भगवान बुद्धया सत्य वचन परित्राण नं थन हे क्वचाःगु जुल। आः थन झीगु जलपान दान याःवःपिं दाता परिवारपिन्त आशीर्वाद व मैत्री कामना यायेगु कथं जलपान दान दाता परिवारपिं सकसित नं खादा छगू छगू झीसं लखें क्वखाय्काः आशीर्वाद बीगु कथं, सम्मान कथं झीसं हरेक जलपान दातापिन्त थुकिसिमं हे आशीर्वाद बीगु झीसं याना वयाच्वना। अकेयो हे निरन्तरता कथं थौं नं थन जलपान दातापिन्त लखें खादा क्वखाय्काः आशीर्वाद बीगु ज्याझ्वःया ई खः। अय्जुयाः खादाया व्यवस्था यायेगु निंतिं थन विहारया झी अध्यक्ष जमुना महर्जन उपासिकायात खाद्य व्यवस्थापन यानादीया निंतिं थन चाहिँ अनुरोध यानाच्वनागु जुल। लिसें दाता परिवारपिं मिश्री महर्जन, लक्ष्मी महर्जन, देवशरण महर्जन, लक्ष्मी देवी, शिवराम, कल्पना, सन्जु, लक्ष्मी, साबियान, मिना, उमेश व सबिना उपासक उपासिकापिं सकलें झ्वःलाक आशीर्वाद कायेया निंतिं उपस्थित जुइया निंतिं थन भन्तेथाय् न्ह्यःने उपस्थित जुइया निंतिं नं अनुरोध यानाच्वना। छकः सकसियां साधुकार धयाबिज्याहुँ। का दनावा। थन दा, थन दा च्वँ। का ल्हाः दय्‌का। अले क्वखा, क्वखा, क्वखा। का। सुखी जुइमा, जय जुइमा। व मिजंम्हेसित क्वखाय्‌के ज्यू। का सा। क्वखा, क्वखा, क्वखादिसँ। का सा। उमेश दाइ, उमेश दाइ। नां दु थन। मेपिं सु दनि? ए, लिपा वल ला या का। का, आः छपा झी दातापिन्त फोटो छपा कायेगु दु। सकलें छकः ल्यूने च्वँ झासँ। का, सकलें परिवारपिं छकः। ततां या, ततां, ततां या। का, आः सकसियां साधुकार धायेगु का। का, साधु, साधु, का, अन फेतुनादिसँ। फेतुनादिसँ। का, आः दाता परिवारपिं थन चाहिँ चीवर पात्र दान यायेगु श्रद्धा प्वंकातःगु दु। भचा भचा न्ह्यःने झासँ। मेगु आः छु छु दु, आः दान यायेगु न्ह्यःने लःल्हायेत मिले या। त्यो व चीवर पात्र नं ज्वंकि। फेतु। मेगु नं, मेगु नं ज्वंकि। मेगु। हँ? खः। पुले जुइ थाकुसा ला म्वाः मखु ला, मखुसा फःसा पुले जुइ। पुले जुइ फु ला? मफु ला? मफुसा म्वाःल। का, आः व दान यायेत। का, थौं चीवर पात्र, हँ? दःसां ज्यू, आः मफुले छु। पलख दन नि। का चाहिँ थौं चीवरपात्र नं दान यायेगु श्रद्धा प्वंकातःगु जुल। बुद्ध शासनय् चीवरपात्र दान यायेगु धकाः धइगु छेँबुँ दान यायेगु समानं झीत पुण्य लाइगु थ्व कुशल कर्म खः। बुद्ध शासन चिरस्थायी याये निंतिं मदय्क मगाःगु चीवरपात्र खः। अय्‌जुयाः जिमिसं बुद्ध शासनयात नं रक्षा याये जुइगु थ्व पुण्य धर्म नं सञ्चित याये दत धकाः लय्‌लय्‌तानादिसँ। आः दान याये न्ह्यः भन्तें गथे गथे धाल अथे अथे धया हयेगु का नि। छकः साधुकार धयाबिज्याहुँ। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति मिना ते समिज्झतु। का, आः लःल्हाः वयेगु का। अन छम्ह च्वनेमाल का ले। गन वन? अन थन काय्‌त छम्ह च्वंसा। का थ्व घ्यारो च्याका बी नि, च्याका हुँ, थ्व च्याका हुँ, हुँ कुन तयेगु नि? का साधु धयाबिज्याहुँ। साधु, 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 साधु। अले, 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 या, हाँ, यो का। का, दान यो। का, साधु, साधु, साधु। भतिचा छकः च्वना। का, साधु, साधु, साधु। का, साधु, साधु। न। का, साधु, साधु। वाह। का, साधु, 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 साधु। वाह। साधु, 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 साधु। का, साधु, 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 साधु। का, साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। का, साधु, साधु। दन ला? का, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु। का, आः अन लः हाय्‌कीपिं न्ह्यःने च्वं झासँ। आः पुलिस का जुइगु का। आः व करुवा भेट्या। अन न्ह्यःने च्वं झासँ। आः टेबल छकः त्वःतादिसँ नि। टेबल छकः त्वःतादिसँ। ब्वना हले तिनि यायेगु नि। का, आः अन्तस झीसं पुण्यानुमोदन याये। थौं विशेषतः थन चाहिँ मदयावःम्ह तुलसी महर्जनयागु सुगति व निर्वाण कामना यानाः थन चाहिँ आः काय्‌पिं भौपिं खः ला। काय्‌पिं भौपिं सकसियां नं थः बाःयागु अनन्त गुणयात लुमंकाः बाः न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां नं जिमिसं यानागु थ्व पुण्य जलधारा हाय्‌काः लःयात साथी तयाः पुण्य त्वःताच्वना। जिमिसं थःपिन्सं म्वानाच्वंपिन्सं यायेमाःगु कर्तव्य धर्म पालन यानाच्वनागु जुल। जिमिसं त्वःता हयाच्वनागु थ्व पुण्य आवश्यक जूसा कयादिसँ, कयाबिज्याहुँ धकाः थः बाःयात लुमंकाः थ्व चाहिँ भन्ते ब्वना हइबलय् व लः तुल्ल हाय्‌केगु नि। का सकसियां छकः साधुकार बिउ। इदं नो ञातीनंहोतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंहोतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनंहोतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का, वारर पुंदिसँ। का, सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा, जय जुइमा। का, आः दाता परिवारपिं वया, काच्छि वयागु का। हाँ?